हाँ सुना दी तो दिनेश लाल यादव निरहुआ जी बोला भाई। अरे भैया तो जवन कहा तानी तुम ध्यान से सुनी है कहे कि भैया अरे भैया आज हम अमरपाली जी के लेके आवे ला रही भैया थोड़ा सा 20 से कम करके हल्का सा टोन बढ़ा दे तनी आवाज लागल हेलो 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 हल्का सा टोन थोड़ा सा विशेष कुछ कहे कि नहीं कहे समय बहुत ज्यादा हो गया बा जवन चाहत रहे उहे ठाव मिल गई जवन चाहत रहे उहे ठाव मिल गई सपना से नीक हमके गांव मिल गई जेके दीदार खातिर अखिया तरसत रहे आज हमके छुए खातिर आप सबके पांव मिल गए छुए खातिर आप सबके पांव। हम नागेंद्र उजाला ये पावन पवित्र धरती के कोटि कोटि प्रणाम कर रहल बानी और आज ये छठियार के कार्यक्रम में उपस्थित तमाम काका पितिया चाचा भाई मित्र माई बहन मंच पर मंचासीन आदरणीय कलाकार गुरुतुल्य म्यूजिशियन गण साउंड वाला भैया सबके हम कोटि कोटि प्रणाम कर रहल बानी। यही से श्रद्धा के सुमन आप सबके चरण में अर्पित कर रहल बानी वंदन कर रहल बानी अभिनंदन कर रहल बानी चंदन कर रहल बानी। 1 मिनट का दिवस आ जाए परम आदरणीय हमने के बड़े भैया डॉक्टर बिपिन जी 2 गाना गावे के मौका मिलल बा बस जय हो ओ माई से 1 लाइन खाली गुनगुना के ओकरा बाद जौन कहे वो गीत हम सुना दे हम तमाम गीत आप सब आशीर्वाद प्यार दुलार दहनी सीडी और डीवीडी के समय से लेके और आज डिजिटल समय ले तमाम गीत आप सब सुननी आशीर्वाद दहनी हिट करौनी बस वो बबुआ खातिर शिवांश बबुआ खातिर 1 लाइन। हे माई शिवांश बबुआ के जय हो भाई जय हो उस हाल की खुशहाल अरे जंजाल राखी ए मोरी मैया ए माई शिवांश बबुआ के उस हाल माई से है अर्जी बा विनती बा प्रार्थना बा कि बबुआ के खुशहाल रखिए मगर विपुल भाई कहाँ बने आइए संगे हमरा उपस्थित बानी विपुल भाई गाँव से भैया संगे लेके इन्हीं को माइक दिया जाए 2 गीत सुनाए विपुल बाबा बहुत 10-12 मिनट निरहुआ का आवाज एकदम तुरंत बोल दे आई बाबा 1 लाइन बस आशीर्वाद ले ले अब भैया डॉक्टर साहब खड़ा हो जाए। सबसे पहले सबके हमारा नमस्कार भाई जैसे एक बार आशीर्वाद दे दी लोग और अजीत भैया आपके भी नमस्कार बा जितना भी कलाकार बा अजीत भैया भी सबके नमस्कार बा कुछ सुना दी डायरेक्ट मुद्दा पे तो दिनेश लाल निरहुआ जी कैसे बोले ये दोनों भाई खातिर और दोनों भाई खातिर हम गीत भी सुनाते हैं। अच्छा दोनों भाई खातिर ये तो हमारे आदरणीय हैं जिनको हम लोग देख करके सीखे हैं और जीवन भर सीखते हैं। आज जेकरा से हमारा नाम भइल बा केहू चिन्हता नगेंद्र भैया शायद हम तो एगो कुकियात अपराधी सच्चाई बात यह है भैया के आशीर्वाद भाई कि आज सनी नियर भतीजा हमारा अजीत हचल नियर भतीजा माने जीवन में
अगर कुछ मिलल तो अजीत आनंद अजीत हलचल ओकरा बाद तो सबे के पहचान मिलिए गई। हाँ सुना दी तो दिनेश लाल यादव निरहुआ जी बोला भाई। अरे भैया तो जवन कहा तानी तो हम ध्यान से सुनी है। कहे कि भैया अरे भैया आज हम अमरपाली जी के लेके आवे ला रही है, पर अमरपाली जी कहलिए कि भैया हमारे पास टाइम ना तो हम का कहनी भैया नगेंद्र भैया के लेके आइए। हम कहनी है भैया बिपिन जी के यहाँ जाए क्या बबुआ के छठियार है, हमार शुभकामना बा। और भैया हम एक एगो चीज कहा आइल दुआरे बनी है देवी माई अरुआ के आपन का परिचय बताई चूमे के खाली राउर पाव निरहुआ नाव निरहुआ बस बस भैया। और विपुल भाई जी ये दोनों भाई खातिर कहे के बाद क्योंकि इनको मैं देखता हूँ हमेशा परिवार के साथ बच्चों के साथ बड़ा अच्छा लगता है मुझे। और भैया शिवांश बाबू आ गए और दोनों भाइयों की अरे पत्नियां पहले हम कहता कि भैया रांची 2 दिन पर चल जाता है, अभी हमरा डंटा करे लगता है कि सरवते ना पटना तनी। दोनों भाई के पत्नी सब कहता भैया सीटी के रोक ले। दोनों भाई के पत्नी आदरणीय हमारे बड़ भाई दीपक तिवारी जी और मुकुल सिंह जी के गीत है, एक लाइन गुनगुनाए ओकरा बाद जौन हिट गीत भई रहे उसे स्वागत करें। कि हमरा के देखी देखी अरे जरे वाला जरबिन करी यहाँ के मलिकान और यहाँ के मलिकान कहतरी कि जे का राजा रानवा हो कर रानी राज कर एक एक आदमी तो पूरा थोड़ा सा सब लोग दिखते रहेंगे, एक आदमी हाँ कहते नहीं आप यही रहेंगे अजीत भैया कि हमारा के देखी देखी अरे जरे वाला जर पे करी जेकर हो जेकर राजा रानवा ओकर रानी राज कर बिन करी हो जेकर राजा रानवा ओकर रानी राज कर बिन करी। ए भैया हमरा के देखी देखी हमरा के देखी देखी जरे वाला जर पे नुकरी जेकर हो जेकर राजा रानवा ओकर अजीत भैया के मलिकाइन कहता नहीं और डॉक्टर साहब के मलिकाइन कहता नहीं। मिलसी है बाती हमके सारा जन्म हो ए अजीत भैया लाखों में एक बड़े हमरो बलम
तनी अंदाज बा मिलसी है पति नगेंद्र भाई इतना बढ़िया जो आप गाना गा रहे हैं एक मौसी के माथ बनो मुर्गवा कबे से खड़ा बाबू जी क्या बात है हम एगो 250 से 300 मिलियन इंस्टाग्राम पर व्यूज गई रहा तारा मौसी के माथ बनो इनविटेशन कार्ड चाहिए है नहीं आ भाई देखी है मुर्गा मुर्गी के नाच हो गाई कहाँ रहे अरे ये मार ले कार्यों में से जब हमने की डीवीडी अजीत भैया सीडी आवे तो मुर्गा भाई फेमस रहे एहू बड़ा फेमस हाँ अभी अगर 300 मिलियन को डांस कोई रहा 500 मिलियन 500 मिलियन बाप रे तही तोर मौसी लाल पहनले बड़ी नाच नहीं करा साथे रे ई बुझाता गांजा उजा मार ले आंख ना का खोलत ब्लू आंख लगता तो तनी नाच के दिखाओ तो कहते निशा में किस नाच भैया मिलसी है पति हमके मिलती है पति हमके सातों जन्म हो लाखों में एक बारे हमरो बलम हो वाह मुर्गा भाई दूर दूर नगेंद्र भाई हमारा अपील रही पैसा देवे वाला से कि किसी के टी शर्ट के भीतर पैसा मत घुसाया करिए आप लोग मने एगो लड़का के तू लड़की बनाओगे चाहता रहो नहीं हाथ में दे दे पैसा हाथ में दिया करो पकड़ में डाला करो ये क्या तरीका है कि टी शर्ट घिसा के हमें घुसाते रहो तो पैसा गलत बात है हाँ नहीं फर्क नहीं के कोनो हमरा फर्क नहीं के कोनो हमरा दहे वाला दहबिन करी जेकर राजा रंगा बाज ओकर रानी राज करबिन करी हो जेकर राजा रंगा बाज ओकर रानी राज करबिन करी निरुपम भाई आप साइलेंट रहेंगे अभी निरुपम भाई ओहो अरे दिया हो की रस चुमेला ताजा खबर हेलो ताजा खबर आज के ताजा खबर मुर्गी ने मुर्गा को छेड़ दिया अब मुर्गा क्या करेगा भगवान जाने और नगेंद्र भाई जाने भाव भागे बड़ बड़ फोटो इनके मगर मुर्गा भाई एकदम मगर दूरे दूरे चलती चले लाइन के जिला जवान हो बड़ बड़ फोटो इनके छपे खबर हो चलती चलेला ए मुर्गा भाई चलती चलेला इनके जिला जवार हो बड़ बड़ फोटो इनके छपे खबर हो दीपक मुकालिन से अचितानंद इनसे सदा प्यार करबे करी हो जेकर राजा रंगबाज ओकर रानी राज करबे करी
जेकर राजा रंगबा ओकर रानी राज करबे दुआरी हो जेकर राजा रंगबा ओकर रानी राज करबे दुआरी जेकर राजा रंगबा ओकर रानी राज करबे दुआरी हो जेकर राजा रंगबा ओकर रानी राज करबे दुआरी। अब आई एगो गीत बा, एक गीत में अपन